मीठे मीठे लागे मया के बानी हो। अरे नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मोर नाम है चंदू निर्मलकर और आप मन देखत हो संगवारी the लोक मीडिया। तो बिल्कुल संगवारी हो, जोन खबर आज मैं आप मन ला बताहूँ, सुनकर आप मन भी मीठे मीठे लागे मया के बानी ये गाना ला गुनगुनाना शुरू कर दू। तो चलो शुरू करत हूँ ये वीडियो ला। 2019 के सबले बड़े मया के कहानी जोन सतीश जैन लेके आ रिहिस हे, हंस झन पगली फंस जाबे, 5 साल के लंबा अगोरा के बाद अब जोन पिक्चर हे यूट्यूब मा अवैया हे। ये फिल्म ला लेके एक बड़का से जानकारी निकल के सामने आ हे, जिन ला सुन के आप मन खुशी से झूम उठू। त संगवारी हो, जानकारी ये हे कि फिल्म ह यूट्यूब म जल्द ही रिलीज होवइया हे। तो आप सब्बो झन बड़ कमेंट करत रहे हो कि पिक्चर आखिर कब यूट्यूब म रिलीज होही, तो बिल्कुल अभी अगोरा जोन हे खत्म हो गे हे। ये फिल्म हंस झन पगली फंस जाबे जब रिलीज होइस हे तो कई ठन पिक्चर के रिकॉर्ड टूट गिस हे। लगातार 100 दिन तक सिनेमा हॉल म लोगन मन के जबर भीड़ रहिस हे। अब बात करबो ये पिक्चर ह आखिर कब यूट्यूब म रिलीज होही। अब जोन हे पिक्चर यूट्यूब म आही 11 अगस्त को संगवारी हो, बिल्कुल 11 अगस्त को यूट्यूब चैनल एवीएम गाना म सुबह 7 बजे रिलीज हो जाही। संगवारी हो, आप मन ला एक ठन अउ जानकारी मैं देवत हूँ। ये फिल्म ला आप मन ह मोर माटी ऐप म जाके अभी देख सकथो। हाँ, लेकिन ओमा आप मन ला सब्सक्रिप्शन ले लगही, मतलब आप मन ला थोड़ा कुन पैसा खर्च करे लगही और ये पिक्चर ला आप मन आसानी से देख सकथो अपन मोबाइल म। पगली फंस जाबे, मन कुरैशी, अनिकृति चौहान के सुपर डुपर जोड़ी हमन ला ये पिक्चर म देखे बर मिलिस हे और ये जोड़ी बिल्कुल कमाल धमाल करिस हे और एक ब्लॉकबस्टर मूवी साबित हो रहिस हे। बड़ एखर पिक्चर के रिकॉर्ड रहिस हे, एखर गाना मन तो अतना बिल्कुल अंतस में समा जात रहिस हे, अइसन गाना एखर रहिस हे। हंस झन पगली फंस जाबे फिल्म म स्टाइलिश मैन मन कुरैशी अउ अनिकृति चौहान के जोड़ी नजर आ रहिस हे। दोनों झन के जोड़ी ला लोगन मन ह खूब पसंद करिस हे। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ, मोर चैनल में अगर आप नवा हो तो बिल्कुल चैनल सब्सक्राइब करो, मोर साथ जुड़हू। मैं अइसनेच अवैया नवा छत्तीसगढ़ी फिल्म ला लेके अपडेट देवत रहिथों। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।